आणि तुम्ही प्रकाश असती पुराजना राम नवे हा रामस पळेल नवे हा दुवेल करा गेलेल मो ते प्रकाशन दल म्हण तुम्ही पळेल इंक नवे ह्या पण ते एक समाधान कसं मिळा रे मी गेलदू भारी ಖುಷಿ रसली आणि धैर्य रसली एक मगचिके समाधान नादररी प्रतीप ಅಂತ ದುವೆಲ್ ಗರಾದಕು ನೈಲ್ ಮಗಿರಿ ಮಕ್ಕೆ ಕ್ವಾ ದಾ ದಿಸ್ತಾವ್ ಕದತ್ತಸಿಲೆ ಸುಧಾರ್ಸುನ್ ಯೋಚಕ ಉಟ್ಟೆಲರಿ ಬಸ್ಲರಿ ಪುರ ತಿಗೆಲ್ ರಡ್ಕುಳಿ ತೊಂಡದೊಳೆ ಮುಖ ರೇವತಿಸಿಲೆ ಹ್ಯಾಪಂತ ಮನ ಭಾರಿ ಖುಷಿದಲ್ಲೆ ಮಿಗೆಲ್ದು ಧೈರ್ಯ ರಸ್ನವೆ ಮಕ್ಕನಿ ಕಾಯ್ ಭೈನ ವೈ ಕಷ್ಟಸ್ತೈ ಗೊತ್ತಸ್ಮೋ ತಿಗೆಲ್ ಮಾಯ ಮಾವ್ ಕಂಚನ ಮನೆಚ್ ಮೋಣ ದಲರಿಚಿ ಈ ಸುಧಾರ್ಸುನ್ ಏನಸ್ನವೆ ಧೈರ್ಯ ರಸ್ನವೆ भारी खुशी दल्ले वैया बा चले चढवण धैर्य रसका बामणा ते दवो काम करच जागे दवो खी दवो धैर्य रसका धैर्यम सर्वत्र साधनम म्हणतात नवे त्यांची ते धैर्य म्हणजे काय दमगेला गासला रे खैदला जिकून येत वै की नाही पाप आमगेल वनमालाक सांप्राय ಹೊರಡಿ केलेल नवे त्यातन तिक धैर्य नासिले हंग मिगेल मायನ बिष्टान दवरलेले पाप बिऊन दिस कळी हंग काही वतरी त्यांची अवस्था हंग एकली आनंदलरी ते दोग जण बिष्टतली आणि आमगेल सत्येंद्र पे कोप भारी चढसिले आणि अम्म मळरी एक नमने तक जीवा गांटी नी तशी असका चले चढवंदव आन मग चंदू कोण पळून घेऊ का दलरी सत्य कसं म्हण पळो का नवे उट्टू चांग डोईलेक सौचसिले नಮ್ಮನೆ एक चूर तशीशी म्हणचना बायलेक सोवंदल्ले तुब्बरनु मारणी म्हण एक सोळ्लारी आणि पुरा तिक दुःख दिला नಮ್ಮನೆ ಕೋಪಸಿಲ್ತಕ दला दिसता तक कोण कसन म्हणो थोडे अर्थ दत्त इले आता बायले चंदुकोन पळोंग येता एक मखोड समाधान आमगेले वनमालाल मायस्नु तार माई तिक बुद्ध अंती मणकाके हेड्डी मणकाके कळना सकडालागे मिगेलसून काम करसोणा म्हणता अस्सल गुट्ट कसं म्हणरी हिक काम करचक उमेदी ना काम करचक याना अंदाप कसने याना तिका उट्टू तशी म्हणचे तीन लकला ती एकली बुद्ध अंती म्हण एक पण कसं दलगच मिगेले होडा कल्पू तू ते चमकलेलं तई कसं की एक काम असेल की तक्का आतने सुमारे 7-8 वर्ष पुढे चमकलेलं तई हिणके कोण तार माईनी आणि तिगेल बमणन दोघांनी मिळणू आमगेल वनमालाल वैरी एक कंप्लेंट के त्याने म्हणे कंप्लेंट के आता मिगेले अक्कल पुस्तक वनमाल लगी की तन्नी लगी बहिणीक तो सोंडित्वे दलरीनु तो ऐकत असेल के एक लेवलर हक्का होई दिसता आमगेल वनमाला इतले बाद दिसता म्हणलं त्याने म्हणे सांगतसिल इनके तशी तल्ली काही हन्नी जवानांनी कोरनो कडेर सतेंद्र मळके ते एक नाटक चलतस नाटक पळाच्या वच्चा म्हण हान मळके हावे दोळते नाटक पळेनी आम्ही सगळे वचून नाटक पळवूया म्हणून वनमाला काही उपड चढव करून बाहेर सोन गेलेंके घर वत्ताना तशी सोन गेलेंके असिल म्हणके नाटकाक बाहेर सरलं घरांतू पुरा इदनकी व्रन पकडून तशी असिल के हो येऊन पळत खई कशी घर असेल की त्या रानपाकोडान काही वस्तू काही असेल की तशी असके त्यात हाक कळलं ते सूना काम करू सोना म्हण सांगतसिली नव्हे आता सूना घरांत ना दलरी हे कायदन दुलल ना हे माहिये ना इतले उल्लेख मोती कंचना म्हणायची म्हणतो मनांत लटले खई हम घेऊन सांगून हसतसिल वनमालाल माई सगळे कुवाळ कच्चैता रंदप करू मात्र दाय ना म्हण आणि तिची टकी तिगेल बहिणी मीरा ती वे तशीची अक्कन केलेले सम्मा म्हणो आणि मिगेल वनमालाले मलगड नणंदस ती आईली मळरी 2 दिवसा पुढेची मिगेल दुवेक शिया कलकल सुरदत्ता त्याने म्हणे उट्ट बैस कोण खात ती जीव खात्ता एक वार बरी राबले मळरी हिक 7 लोक दाखवतात त्याने मन करता ती यत्त मळरी ही भित्त मळा ती तिथले नाही तेंची तिगेल दोन्ही नणंद वंदनस्मो भारी चांग चल्ली तुम्ही पळेलमो न्याय ते आनम म्हणून कस्सने बाकी दवरना एद्दद्रक सांगून सोडता चढू म्हणत तशी का आणि आमक कोण प्रीती दाखवतात मो ತಂಗೆಲ್ वे प्रीती आपापी येता प्रीती म्हणजे मागून ना जोर करून दाडून बडून घेऊची वस्तू नाही ते आपापी हृदय दुखून येऊ का ಒಟ್ಟು ಮಿಗೆಲ್ ದುವೇಕತ್ ಖುಷಿಯರಸ್ ನವೆ ತಿತ್ಲ ಪೂರ್ ಮಕ್ಕ आणि तुमच्या चानी पिऊन दल की हा वत्त पिऊ नाही
मिगेल दुवेल घरातून आईला रे मग ಮತ್ತೆ शीचेक नमने बारा आणशी दत्ता सगळं वेळ होटेलर बसला रे तिगले ध्यान ह्या पंची केटी ना म्हणियत नादल रे हावे रोण बससिले अन्नी मक्क ತೊಂಟ ಇಲ್ವರಿ ಸೋಚಿಸಿಲೆ ತೂ ತಿಗ घरा वच्चे नका हंग रोण बसचे नका तू एरडता मक्क एरडायता मिगे लांत कितले लास्त गोतस्वे म्हण हन्नी सम्म जोर करचे ह्या पंता हाव कुशेर असिल पळून तंके भारी खुशीदल्ला ओ कोण केलं म्हणतल मु अरे आमगेल गुलाबी गुल्लेतस हो गुला यागो यागो तुल बम्मण कैस मिगेल बम्मणी निगो हळे मा टीव्ही पळयता बसलींती म्हाका ते क्रिकेट आनी पळोवच्याक इंट्रेस्ट ना गो तशीची वॉकिंग करतची तुगेला गुल्लानो छा म्हणयली आनी धुवेल घरा गेलेल खंय मुगो तूं कशेस गो तुगेल दुव हा मिगेल दुव जावई नात्र तिगेल माई माव सगळे आराम असत गो चढावणेक 10 दिस रपनेल गो गम्मतल्ले तीन हंग्यानशी सुमार वरसदल गो काईक 3-4 वर्ष वैरदल पडे तिक गाई ते हे म्हणू पुरसत ना गो आणि गोरवासून येऊच दाय ना पडे कष्टांती ಏನಿ ಹಾಂಚಿ ಕೈ ಪುಣಿವಚ್ಚು ನೇವ್ಚ್ಕೋ ಹ್ಯಾಪಂತ್ ಮಾತ್ರ ಮಕ್ಕ ಭಾರಿ ಖುಷಿ ದಲ್ಗೋ ಏಕ 4-5 ದಿಸ್ ಚಢ ರಬ್ಲಿಗೋ ನಾಮಳೆ ಏಕ 3-4 ಚಢ ಮಳೆ एक वार भर रबला होडसिले हॅपंत एक 4 दिस चढ रब्ब नेलगो आणि तू परबेनी खंय गेलेलगो ना गो हळेमा खंय वचनीती आम्ही घरांतू आसिलींती देवस्थान वचून देवा पाय पडून आलक्यान करून आयलींत गो पूड आमगेल सैरेर घरा प्र वच्चेसिल गो दूर दूर प्रा आता खंय वच्चक उमेदी ना गो तांगेल घरा गेल्यारी अननेसेसरी पंचादीक गो तुगेल पूत फारिनास दुड्डू पेटयतवे दू कसं करता असेले पुरा गो म्हाक ते उलोवच्याक इंट्रेस्ट ना आनी तांकां कोणाक डायट कॉन्शियस ना गो परब म्हणू कसकसी नमून रंदप करता ती मिगेल बमणाक हे बोना दुखून सोडलेले वाघ म्हणकी जातात मिगेल बम म्हणू बेफिकीर खाता ती मागीर हंग वळवळ येतात गो मिगेले तूक वाढत गो सैबिणी ते कसं म्हणू गोत ना पडे म्हाका ते तूक देवूनच्याक 1 महिना 1.5 महिने लागतो गो ताजे खातीर खंय वचनीत गो आमी एक नमने चिंती गो म्हाका तुगेल म्हणके डायट गेट आनी करचे जायना गो पोट दुखून कसन खावन येल पडे ते खाऊचे मला पुढे वेरेत मस्त मस्त खाऊचे जायना गो थोडे खाऊचे तितलेची खाऊचे खंयचे रापे ना हा म्हाका शुगर बीपी पुरास गो तेता जितला कसता तक मीरन हाव खायना गो मी केले लिमिटर खाता तश दावन देवल देन तू आत आरोग्य रास मध्य मध्य खंय पुणे हात दिता तक्के चुरू हे करचे कसं उपचार करचे 4 दिस मागिरी त्यावे शांत दत्ता मिगेल बीपी शुगरचे के शांत दत्त नवे मागिरी हा वाशी प्रफुड खाऊच गो आणि तू गेलवरी प्रा त्या नमने प्रकोन बसना गो आता सपूर धावना मी कसा कोरका गो तेंची तू गोत ना गो हळे मा आम्ही सपूर धावनो छंद असल्यारी आमगेल बमणाल दोळ दुसरे बायल मनशावेर वच्चा ना गो ताजे खातीर हांव इतले प्रा वद्दाडूच गो अयो गुल्ला तुगेला तुक समदिसते कितकी म्हाका काय समदिसना पडे मिगेल बमणाक हांव कशें असल्यारी चंद पुढे म्हाका तितले प्रीती करतसिरीन ती आताय तशी प्रीती करतात गो थोर दावो सपूर दावो तांगेल प्रीती काय उणी दायना गो आनी कसं गोतसवे प्राय दत्ता दत्ता बमणाक बायलेक बम्मण गो हाँ तू लयतान एक म्हाका उडगा असेल गो म्हाका तुगेल बमणल वयर भारी कोप येयला गो तेंची कंप्लेंट सांगया म्हण हांगा येईल गो हांव हा मिगेल बमणल वयर कंप्लेंट सांगच्या येयलवे कसन केलींत गो तुका पयर एक दिवस हांव आनी हन्नी सामान हाडूंक चमकलेलींत गो ते दिवस म्हाका कशें की एक नमूने मना बेजार आसिल गो मूड नासिले मेकअप कोण घेनशी हांव गेलेल गो थंय तुमगेल होटला लागी चिके मुखार एक अंगडेस पडा थंय सामान गेलेलींत गो आमी तुगेल बम्मून थंय येयला बा कशें की सामान दावका म्हणून आमकां पळयलें मिगेल बमणाला मात्र उलयलेल गो मिगेला उलयलेले ना हांव धांवनोची कशें आसत बाबाजी हळेम कसं करता म्हण निमगिल्यारी हळे मा दुवे ते गेल्या पूण
तिथले सांगलं गो आणि कसं ने उरले निघतच वे मी गेल बमनाला माते छंद कोण उरलो नो चमकल गो मग बेजार झालं गो कसले बाबाजी नश केले कित नाही मग पळले री तकल दाळो तोंड प्रेक ने खुशीरी फुलता आता कसले शिकेला बा म्हण हा मस्त आलोचन केल गो मागीर एक विषय मग मत्ते गेल गो हा कसन विषय गोते ते दिवस हांव मेकअप कोण घेऊन येशील नाही गो तशी जाऊन बाबाजीक मग पळोवचें इश्ट जाय की म्हणू हांव मेकअप कोण घेऊन येईल जाल्यार बाबाजी चंदू कोण उलयत असेल की कसन की आबा